ज़्यादा नहीं है, चौथी तक पढ़ा हूँ। अच्छा। मेन हेड हाँ। हम ही लोग ही। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो राजधानी रायपुर म कालीबाड़ी चौक पहुंच गए हों। आप मन मोर पीछे देख सकथो कि बड़ा सुग्घर झांकी यहाँ तैयार होथे। बिल्कुल संगवारी हो, आप मन देख सकथो कि ये सुग्घर झांकी आईएनएस विक्रांत के ये तैयार होवत हे। अउ ये झांकी ला तैयार करे हे चौथी पास दादा हा। आओ लेके चलथन ओखर पास, का कुछ कहा। तो संगवारी हो, दादा हमर साथ जुड़ गए हे, बताही झांकी के जो पूरा अभी तैयारी चलत हे। दादा, का कुछ तैयारी रहिस हे 2-4 महीना पहले, अउ का कुछ सोच के आईएनएस विक्रांत ला आप मन ह पेश करत हो, रायपुर वासी मन ला दिखाहू, आप मन का कुछ कहना चाहो? हर साल ये कार्यक्रम यहाँ जो गणेश बैठते हैं, जय भोले ग्रुप गणेश उत्सव सेवा समिति, इसका अध्यक्ष कृष्णा साहू जी। जी। और सब लोग ही है, लेकिन हर साल नया नया थीम बनाना चाहता है। बिल्कुल। हर साल मतलब छत्तीसगढ़ में हर चीज़ नया होना चाहिए। बिल्कुल। तो ये वो हिसाब से हम लोग हर साल 20-25 साल से जुड़ा हुआ और यही काम मेरे को करना है। और हम लोग का टीम है, 24-25 आदमी है, कलकत्ता से आया हूँ। भाई हर साल मेरे को बुलाता है, जी। जो अध्यक्ष लोग, वो हिसाब से हम लोग काम करते हैं। बिल्कुल, पिछले बार हमन देखे रहेन कि मिसाइल रहिस हवे, हाँ, है ना? हाँ। ये बार बिल्कुल आप मन मतलब भारत के जो ऐसे प्रसिद्ध चीज जो रहिथे, हाँ। मतलब वो आप मन तो रूबरू करात हो भी, जो मन जाने नहीं, वो मन समझे नहीं, वोला भी, हाँ, का संदेश देना चाहत हो? आईएनएस विक्रम एक नया चीज है, लड़ाकू जहाज है। हाँ। भारत इसको बनाया था, इसको लड़ने के लिए, इसको देश का मतलब सुरक्षा के लिए ये सब बनाया। तो वही हिसाब से हम लोग सिद्धांत हुआ है कमेटी की तरफ से, हमारा जय भोले ग्रुप से ये इसको बनाना है। बिल्कुल। तो हर साल जो चीज़ नया नया है, वो चीज़ को हमको करना ही है, तो कोई भी चीज़ को। आप मन के का भागीदारी हे ये पूरा पंडाल तैयार करे? पंडाल तो एक महीना हो गया, काम चालू है। हाँ। अभी हो जाएगा, 1-2 दिन में पूरा फाइनल हो जाएगा। नहीं, मतलब एकर आप मन में देखे हो, आप मन मतलब इंजीनियरिंग टाइप बोलथो कि यहाँ से ऐसे करना है, कुछ कारीगरी टाइप में आप मन के, मतलब सब मेन रोल आप मन के ही हाँ, मेन हेड हम ही लोग ही है। अच्छा। हाँ, और कोई दूसरा नहीं है, मास्टर है और दो तीन मास्टर रखा है भाई, मास्टर है, और लेकिन हेड हम, मेरा नाम है पंचूराम घरामी। बिल्कुल। ग्राम पाटकी, पोस्ट दहकंदा, थाना मथुरापुर, दक्षिण 24 परगना। पढ़ाई लिखाई कितना होय? नहीं, पढ़ाई लिखाई ज़्यादा नहीं है, चौथी तक पढ़ा हूँ। अच्छा। इससे ज़्यादा नहीं पढ़ा हूँ भाई। बिल्कुल। हाँ। बिल्कुल संगवारी हो, दादा जो है चौथी तक पढ़े हे और सिर्फ रायपुर में नहीं, रायपुर में हम तो कम से कम 4 साल हो गइस होही दादा आप मन ला। नहीं, 1984 से रायपुर में काम कर रहा है, छोटा बड़ा, छोटा बड़ा सब जगह, हर जगह। ये जो पंडाल वाला जो बनाए के जो काम है, हाँ। मतलब मैं अभी 4 साल से ऐसे कुछ देखत हों मैं। हाँ, 4 साल से आप देख रहे हो। बाकी आप मन छत्तीसगढ़ के अलावा अउ कहाँ कहाँ बनाए हो वैसे, मतलब भव्य पंडाल जो है? छत्तीसगढ़, भिलाई, दुर्ग, कोंडागांव, हाँ। सुकमा, तुम्हारा रायपुर, बिलासपुर, वो हर जगह जहाँ जहाँ मिलता है काम वहीं जाता है, वहीं में आदमी भेजते हैं, काम कराते हैं। बिल्कुल, बिल्कुल संगवारी हो, मेहनत साकार होने वाला है। हाँ। गणपति बप्पा आने वाला है, हाँ। दुख ला दूर करने वाला है। और दादा के जो मेहनत है, हम सब झन देखबो, बिल्कुल हर साल देखत भी हन। और बिल्कुल चौथी पास जैसे बतात दादा, लेकिन देखो काम कितना सुग्घर जबरदस्त है। कैसे कूट कूट के। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ये जगह गणपति बप्पा विराजित होही। और ये पूरा शीश महल जैसे ये पूरा आकार देवत हे कारीगर मन ह, कलकत्ता से आए हे और बिल्कुल कम से कम 30 दिन से असन कुछ हो गए, मेहनत लगातार करत हेवे और बड़ा भव्य रूप दे के पूरा प्रयास करत हे। कालीबाड़ी समिति जो है हर साल नवा कुछ करथे और रायपुर वासी ला एकदम नवा पेश करथे, बिल्कुल हट के रहिथे, अलग रहिथे। और सिर्फ छत्तीसगढ़ में ही नहीं, मतलब पूरा भारत में एकर चर्चा रहिथे, सोशल मीडिया में पूरा वीडियो वायरल होथे। तो आप मन देख सकथो कतना कुछ मेहनत चलत हेवे गणपति बप्पा के सुंदर झांकी बनाए बर, भव्य बनाए बर। कालीबाड़ी चौक में हर बार नवा नवा झांकी पेश करे जाथे, जो सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं, पूरा भारत में एकर चर्चा होथे। बिल्कुल एकदम अलग रहिथे, भव्य रहिथे, अनोखा रहिथे। और ये बार जो तैयार होवत हे आईएनएस विक्रांत, आईएनएस विक्रांत के बारे में भी आप मन जानत हो कि कतना हमर भारत के लिए कतना प्रसिद्धि होय रहिस हेवे। और ये बड़ा सुघर झांकी जोन अभी चलत हे, 2-4 दिन के काम बचे हे, जो पूरा युद्ध स्तर म चलत हे। मोर पीछे आप मन देख सकथो, कि पूरा कारीगर लगे हुए हे, कलकत्ता से आए हे और पूरा कम से कम 25 से 30 दिन के ये पूरा मेहनत जो है अब साकार होने वाला है। गणेश चतुर्थी के मौका म हम सब्बो झन ला देखे बर मिलही। आइए, भव्य रूप दे के तैयारी चलत हे, कारीगर मन लगे हुए, कलकत्ता से आए हे और बिल्कुल दिन रात एक करके पूरा डेंटिंग पेंटिंग, ठोके पीटे के पूरा काम चलत हे। लकड़ी मन के आप मन देख सकते हो कि पूरा लकड़ी पूरा बिछे हावे और बिल्कुल अभी बातचीत होवत रहिसे संचालक मन से, बोलत रहिस पूरा रात भर काम चलत रहिस हवे और बिल्कुल 2-3 दिन बचे हे, समय बचे, ओखर बाद ये पूरा फाइनल हो जाही। ये बोल दिस, का है। गुरु जी हमर बोल दिस हवे, तो यही सब ले हमर बड़े आशीर्वाद हे। बनात रही, ओकर जान रहे। हाँ। और वैसे आज जात बढ़िया बढ़िया एक से एक हमर जनता ल दिखाए वो बना बना के। भाई, हम तो जाके वहाँ भारत सरकार के चीज ला नजदीक ले नहीं देख सकन, हैं? तो ओकरे माध्यम ले दिखात बेचारा मन, हम देखत हन, है ना भैया? तो ये दिखावत हे हमन ला, हमन ला देखना है बिल्कुल। और देखने में का है, बिल्कुल पूरा छत्तीसगढ़ में ये भव्य रहिथे, अनोखा रहिथे। तो संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलत हूँ अउ नवा वीडियो के संग। अउ जब यहाँ लोगन मन आही तो ओखर मन से भी गोठ बात करबो, आप मन ला अउ नवा नवा वीडियो दिखाबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गणपति बप्पा मोरया।